दोस्त अपने सबन के स्वागत करत बनी हम अपना चैनल क्विकनेस ऑफ माइंड पर। हमर भाई भोजपुरी जोन बा अपने के सब्जेक्ट जोन क्लास 10th के आज हमने बहुत ही इम्पोर्टेंट टॉपिक पढ़े वाला बानी सन जौना के नाम बा निबंध। देखिए एग्जाम में पूरा 10 नंबर के पूछल जाले, 10 नंबर के एग्जाम में पूछल जाले। हमने के आज जोन टारगेट के लिए बानी की भोजपुरी में 90+ नंबर आओ ओकर क्लास पहला है, यानी कि पहला क्लास में अपने बात सबन देखत बनी अभी वीडियो देखी। तो पहला क्लास में पहिल के नंबर पर पूछल जाला निबंध। सुनी, अब निबंध हमनी के जोन एग्जाम में पूछल जाये उ 10 नंबर के पूछल जाये। आ ई जोन दुर्गा पूजा पर जोन निबंध बा बड़ी महत्वपूर्ण बा, अपने के एग्जाम में रिपीट क्वेश्चन कइल गइल बा, पूछल गइल बा बार बार। ठीक बा, तो एकरा के देखल जरूरी बाटे। ठीक बा, हम अपने सबन के यही तरह के मतलब कि 4 गो निबंध कराएं जौन की इम्पोर्टेंट बा आ रिपीट कइल गइल बा, जेमे से एगो पक्का अपने के एग्जाम में देखे के मिली। ठीक, पूरा 10 नंबर के बाद यही से अपने सबन साथे साथे हमरा नोट तैयार कर लें, नोट्स बना लें, तो ऐसे एग्जाम के एक दिन पहले देखे के अपने के मौका मिली। ठीक बा, ना तो वीडियो देखला से कुछ नहीं के होके जात हमर भाई। ठीक, चली वीडियो अच्छा लगी तो वीडियो के लाइक जरूर करें, काहे कि ये ठंडी में रात के हम वीडियो बनावत बनी अपने समझ खातिर। ठीक, ई वीडियो पर 20+ लाइक के टारगेट बा हमार भाई। ठीक बा, ये अपने के लाइक हमरा के मोटिवेशन दी तो अपने समझ खातिर हम वीडियो बनाए। ठीक बा, चले तो दुर्गा पूजा बा। हमनी यदि विद्या खातिर माई सरस्वती के उपासना करेनी, यानी कहे के मतलब बा कि हमनी सबन विद्या पावे खातिर माता सरस्वती के उपासना यानी कि पूजा करेनी, तो शक्ति खातिर माई दुर्गा के यानी शक्ति खातिर, पावर खातिर, क्षमता खातिर केकर पूजा करेनी सन हमनी, तो दुर्गा माता के। ठीक बा, चली हमनी के खाली शास्त्रे बल ना चाही, शस्त्रो बल चाही, यानी हमनी के सिर्फ शास्त्रे के बल ना चाही, शस्त्रो बल चाही। ठीक बा, कौनो देश के सबसे ज्यादा प्रगति खातिर विद्या दायनी आ के मतलब होला भोजपुरी में और शक्ति दायनी दोनों के आराधना जरूरी बा। यानी कौनो देश अगर प्रगति करे के चाहता तो ओकरा खातिर का तो विद्या के भी जरूरत बा, ज्ञान के भी जरूरत बा, और एकरा साथे साथे शक्ति के भी जरूरत बाटे। सुनी, यही कारण बा हमनी हमेशा माई सरस्वती आ माई दुर्गा के पूजा करत रहल बानी। माने इहे कारण से कि हमनी हमेशा दुर्गा माई के आ सरस्वती माँ के पूजा करे निसन कि सरस्वती माँ से ज्ञान मिले तो माँ दुर्गा से शक्ति मिले। ठीक, चलिए माई दुर्गा दुर्ग तिनासनी बाड़ी, इनका नजदीन कौनो अत्याचारी दैत्य के आवल संभव नहीं खे। कहे के मतलब कि माई दुर्गा जोन बानी इनका सामने केहू दैत्य अत्याचारी सबके आवे के कबा संभव नहीं खे। काहे कि माई दुर्गा उनका के विनाश कर देवेली। ठीक बा, चली यही से इनका अवतार आ पूजा का बारे में तरह तरह के कथा सब बा। माने इहे कारण से यहाँ के अवतार और आके मतलब और पूजा के बारे में तरह तरह के कथा कहल गई बा। ठीक बा, चलिए महिषा नाम अपने समझ सुनले होखे, देखले होखे कि महिषा नाम के एगो दानव रहे। ठीक बा, ओकरे नाम भैया महिषा नाम के असुर जब बहुत उत्पात मचौलस, यानी महिषा नाम के जब असुर बहुत ज्यादा उत्पात मचौलक तो माई ओकर दलन कैली, यानी दुर्गा माँ का कैनी उनका के नाश मतलब कि मार देनी। ठीक बा, दलन कैनी। यही से इनका महिषासुर
मार्दिनी के नामों से जानल जाला। यही से माँ दुर्गा के महिषासुर मर्दिनी के नाम से जानल जाला। काहे कि ई महिषा नाम के जौन असुर रहे ओकर के का कैले रहनी, दलन कैले रहनी, ओकर के मरले रहनी। चली आगे हमने देखब जा यहाँ के शुभ निशुंभ नाम के असुर के संहार कैनी। यही से इनका नाम शुंभ निशुंभ संहारिणी भी कहल जाला। देखी दुर्गा माँ जौन बानी एक प्रकार है कि शुंभ और निशुंभ नाम के जौन असुर रहे ओकरो के मरले रहनी, ओकरो के दलन कैले रहनी। वही से इनका यहाँ का नाम शुंभ निशुंभ पड़ल। ठीक बा, चलिए आगे देखी जा। यहाँ के चंड मुंड नाम के राक्षस के विनाश कैली। यही से इनकर एगो नाम चामुंडे रखाई। देखिए यहाँ के दुर्गा माँ का कहनी एगो चंड मुंड नाम के राक्षस के भी विनाश कैनी। यही से यहाँ का नाम चामुंडे रखाई। ठीक बा, हम आशा करत बानी कि अपने समन के यहाँ तक तो समझ में आयल हुई। ठीक, चलिए अब हमने आगे के देखब जा। ठीक बा, देखिए भाई वीडियो बनाने में काफी मेहनत लागत बा, तो अपने सबन से रिक्वेस्ट बा कि लाइक कर दी और चैनल के सब्सक्राइब कर ली। ठीक बा, काहे कि अपने के लाइक ही हमरा खातिर मोटिवेशन बनी। ठीक बा, चलिए कहल जाला कि जब भगवान श्री राम लंका में रावण के हरा ना पावत रहल, माने जब राम जी बाड़े लंका में रावण के ना हरा पावत रहले, तब यानी कि तब उहो के माई दुर्गा के पूजा कैले रही आ इनका से वरदान लेके रावण जैसन दुष्ट के संहार करे में सफल भइनी। कहल जाला कि श्री राम जन बानी यहाँ के भी रावण के ना हरा पावत रहनी, तो यहाँ के भी का कहनी दुर्गा माँ के पूजा कैनी और वहां से वरदान पैनी और रावण के हरावे में सफल भइनी। ठीक बा, चलिए यही से दुर्गा पूजा अनीति अत्याचार आ असत्य का नाश खातिर सनातन काल से कैल जात रहल बा। यही खातिर दुर्गा पूजा कैल जाता। काहे खातिर तो समझम जा, अत्याचार खातिर, अनीति खातिर। ठीक बा, आ असत्य के नाश करे खातिर दुर्गा पूजा जे बा सनातन काल से ही कैल जात आ रहल बा। ठीक बा, हमनी दुर्गा पूजा का समय पर आसुरी शक्तियन का विनाश खातिर कृत संकल्प होखेनी। यानी कि हमनी सब का होखेनी दुर्गा पूजा के जब समय रहेला ए पर आसुरी शक्ति यानी कि राक्षस लोग के जो शक्ति बा ओकरा के विनाश करे खातिर कृत संकल्प होखेनी। ठीक बा, चलिए यहाँ तक अपने समझ में तो आई हुई। देखिए ई महोत्सव माने ई दुर्गा पूजा औपचारिक रूप से आश्विन मास के शुक्ल पक्ष के प्रतिपदा से शुरू होखेला। नवरात्रि तक दुर्गा माँ के पूजन चलत रहेला आ 10वीं रात्रि में बहुत धूमधाम से इनकर विसर्जन होखेला। ठीक बा, देखिए कब से चालू होखेला तो आश्विन मास के शुक्ल पक्ष से दुर्गा पूजा चालू होला आ कब तक चलेला तो 10वीं रात्रि में बहुत धूमधाम से इनका विसर्जन होखेला। ठीक बा, चलिए 10वीं के दिन समारोह अपना चरम सीमा पर रहेला। मतलब कि दशहरा में लास्ट दिन जो 10वीं के दिन होला वो दिन देखे लगी बहुत समारोह चरम सीमा पर रहेला। यानी कि सब केहू हंसी खुशी से मेला घूमत रहेला। ठीक, देश में बूढ़ जवान लड़का लड़कोरी सभे नया नया कपड़ा पहन के माई दुर्गा के पूजा पाठ करेलन। उनकर दर्शन कर के प्रसाद चढ़ावेलन, जयकारा लगावेलन
आ मर मिठाई से पेट भर के घर लौटेलन। ठीक, तो हम अपने सबन से आशा करत बानी कि अपने सबन के ई वीडियो समझ में आयल हुई। अपने सबन एक स्क्रीनशॉट ले ली एक बार, ठीक, और लिख के नोट्स बना ले कि एग्जाम के समय पर ये अपने सबन के काम करी। अगर वीडियो अच्छा लागल होके तो लाइक कर लेम, चैनल को सब्सक्राइब कर लेम। फिर मिलम हमने नेक्स्ट वीडियो में, तब तक खातिर जय हिंद जय भारत।